अस्सलाम वालेकुम। अॼु हिकु नए टॉपिक सां तव्हां सां बिल्कुलु गॾु। जी बाबा, बिल्कुलु यादि आहे त अॼु एक्सरसाइज़ 2.4 शुरू थींदी। हिन चैप्टर जी आख़िरी एक्सरसाइज़। हिन में 4 ख़ासियतुनि जो ज़िक्र कयो वियो आहे। असां एक्सरसाइज़ ते वञण खां पहिरीं असां जेको उन में ख़ासियतूं ॿुधायूं वियूं आहिनि, जिन ते हिसाब ठहियल आहिनि, उन्हनि खे चङी तरह सम्झण जी कोशिशि कंदासीं त जीअं असांखे एक्सरसाइज़ हल करणु आसान थिए। त एक्सरसाइज़ जे अंदरि ज़र्ब जे लिहाज़ खां मटा सटा वारी ख़ासियत ऐं संगत वारी ख़ासियत उन जो ज़िक्र थियल आहे। प्लस में उन खां वधीक लिखियल आहे ज़र्ब जी जोड़ लिहाज़ खां विरासत वारी ख़ासियत या उसूल, या ज़र्ब जी जोड़ लिहाज़ खां विरासत वारो उसूल ऐं ज़र्ब जी कट जे लिहाज़ खां विरासत वारो उसूल, इहो ज़िक्र थियल आहे। त असां एक्सरसाइज़ ते वञण खां पहिरीं असांखे इहो सम्झणु घुरिजे त असांखे जेसिताईं इहे ख़ासियतूं सम्झ में न ईंदियूं त असांखे अॻियां एक्सरसाइज़ हल करण में इंतिहाई मुश्किलात पैदा थींदी। त अचो त ॾिसूं। असां पहिरीं जेका ख़ासियत आहे, तव्हां उन ॿिन्ही ख़ासियतुनि खां वाक़ुफ़ु आहियो जेके पुराणा पोयां वीडियोज़ जेके मूं भरिया आहिनि। यकीननि सां तव्हां उहे लेक्चर मुंहिंजा सीरीज़ ऐं सिक्वेंस सां ॾिठा हूंदा त तव्हां उते ॿिनि ख़ासियतुनि खां बिल्कुलु वाक़ुफ़ु आहियो। अगरि जेके न्यू कमर आहे, अगरि उनखे सम्झ में न अचे त पोयां वीडियोज़ वञी ॾिसो ऐं उन में तव्हां बिल्कुलु उते जोड़ जे लिहाज़ खां मटा सटाई ख़ासियत ऐं जोड़ जे लिहाज़ खां संगत वारी ख़ासियत बिल्कुलु मौजूदु आहे। बिल्कुलु उन ई तरीक़े सां हिते सिर्फ़ु ज़र्ब जे लिहाज़ खां उहा मटा सटा ऐं संगत वारी ख़ासियत जेका हिते सम्झायां कोन थो त जीअं तव्हांजो वक़्तु क़ीमती आहे, कुझु बचायां त ऐं तव्हांखे हिकु नई ॻाल्हि, ॿ ख़ासियतूं जेके ॿियूं आहिनि उहे तव्हांखे चङी तरह सम्झायां त बिल्कुलु उहे ॿई ख़ासियतूं तव्हां उतां खां ॾिसी सघो था। यकीननि तव्हांखे सम्झ में अची वेंदियूं। ऐं जेकॾहिं कंहिंखे सम्झ में न अचे त कमेंट्स में लिखे, इनशाला उनजो मसइलो जल्द अज़ जल्द हल करे सम्झाईंदासीं। त अचो त पाण हाणे सिखूं ज़र्ब जी जोड़ लिहाज़ खां विरासत वारी ख़ासियत या उसूल। इंतिहाई आसान आहे। तव्हां ॾिसो हिते लिखियल आहे 2 ज़रब ब्रैकेट 4 + 7 बराबरि आहे 2 ज़रब 4 + 2 ज़रब 7। ज़रब इंटू या मल्टीप्लाई, एडिशन या जोड़, ये निशानियूं। त हाणे असां वटि अॻे उसूलनि में पढ़ी आया आहियूं त हिकिड़ो लेफ्ट हैंड साइड शॉर्ट फॉर्म लिखियलु आहे ऐं राइट हैंड साइड हिन जो बि शॉर्ट फॉर्म में लिखियलु आहे। अगरि असां ही पासो हल कंदासीं त असां ब्रैकेट खे पहिरीं हल कंदासीं। 4 ऐं +7 अगरि जोड़ कंदासीं त ब्रैकेट जो जवाबु ईंदो 11, मल्टीप्लाई साॻी निशानी, ऐं 2 जेको लिखियलु आहे सो सेम एज़ इट इज़। अॻिते हल कंदासीं 2 यारो 22, राइट हैंड साइड ते वेंदासीं। 2 ज़रब 4 2 चौंक 8, ये 8 लिखियासीं। ही प्लस जो प्लस, 2 ज़रब 7 2 7 14, बिल्कुलु 14 आयो। 14 × 8 22, ये जी लेफ्ट हैंड साइड 22, राइट हैंड साइड 22। त असां चवंदासीं जॾहिं त लेफ्ट हैंड साइड बराबरि हूंदी आहे राइट हैंड साइड जे, त असां वटि बिल्कुलु साबित थियो। 2 मल्टीप्लाई ब्रैकेट 4 + 7 बराबरि आहे 2 ज़रब 4 + 2 ज़रब 7। त अहिड़ी जेका मल्टीप्लिकेशन हुजे उनखे असां चवंदासीं ही विच में निशानी जोड़ आहे, त जोड़ ते विरासत वारो उसूल। त हिते वरी बि गौर करियो, ही जेको पहिरियों अंग आहे सो मल्टीप्लाई कंदो हिन अंग सां। पहिरें हिसे में ॾिसो, ही जेको पहिरियों हिसो लिखियो आहे, ही जेको 2 आहे सो मल्टीप्लाई करे पियो हिन 2 सां। त असां हिते लिखियो आहे 2 × 4। हाणे ही 2 जॾहिं हिन पर 7 ॾे वेंदो
त विच में प्लस थो अचे, इहो प्लस असां खणी करे हिते रखंदासीं हिन उसूल मुताबिक़। हाणे असां हिन ॿिनि खे आज़ादु जॻह मिली वई 7 सां मल्टीप्लाई करण जे लाइ। बिल्कुलु। त हाणे असां 2 × 7 लिखियो। हाणे तक ते हल करणु तमामु आसान आहे, तव्हांजी क्लियर आहे, तव्हां सॼो सम्झो आहे हिसाबु। ॾिसो बिल्कुलु। त अहिड़े नमूने सां इहा असांजी ज़रब जी जोड़ लिहाज़ खां विरासत वारो उसूल साबित थियो। हाणे असां ज़रब जी कट लिहाज़ खां विरासत वारी ख़ासियत या उसूल उनखे सम्झंदासीं। बिल्कुलु साॻियो तरीक़ो आहे। 2 ज़रब 4 - 7 बराबरि आहे 2 ज़रब 4 - 2 ज़रब 7। साॻियो उसूल जोड़ जे लिहाज़ वांगुरु, पर हिते लफ़्ज़ आहे कट ऐं हिन जे विच में बि असां वटि कटनल आहे। त हीअ 2 मल्टीप्लाई कंदा चेन सां। पहिरीं असां बिल्कुलु ईअं लिखियो आहे, भई विच में माइनस आहे, इहा असां खणी करे असां हिन जॻह ते रखी आहे। हाणे हीअ जेको 2 मल्टीप्लाई कंदो 7 सां, यानी 2 ज़रब 7। हाणे असां हिनखे हल कंदासीं। लेफ्ट हैंड साइड आहे, हीअ राइट हैंड साइड आहे। असां हिनखे हल कंदासीं। 2 मल्टीप्लाई साॻियूं ब्रैकेट जो जवाबु कढंदासीं। हीअ -7, हीअ +4, हीअ +4 हिन में कटिजी वेंदा, त हिन 7 जा माइनस में बचंदा -8 लिखियासीं। हाणे असां हिनखे मल्टीप्लाई कंदासीं। ॿिनि जी अॻियां हिते कुझु बि कोन्हे, त प्लस जी निशानी बिल्कुलु मौजूदु आहे। या जॾहिं 2 जे अॻियां प्लस आहे, उहो प्लस ऐं ही माइनस पाण में मल्टीप्लाई कंदो, त प्लस ऐं माइनस ॿई निशानियूं मुख़्तलिफ़ आहिनि, त जवाबु माइनस में ईंदो। हीअ माइनस लिखियोसीं। हाणे अंग बिको ज़रब 3 सां। 2 ज़रब 3 ॿिटी 6। अचो त हिन पासे ॾिसूं। हिन पासे लिखियलु आहे 2 ज़रब 4, यानी ॿिचोंक 8। हीअ जेको माइनस निशानी सां साॻी लिखीसीं। वरी लिखियो 2 ज़रब 7 ॿ 7 14। हाणे -14 ऐं +8 हिन ॿिन्ही खे जॾहिं हल कयोसीं, त हीअ 8 इन -14 मां कटिजी विया, बाक़ी -6 बचंदा। ज़ाहिर आहे प्लस मां ही 14 नथा वञनि, त हीअ 8 वरी हिन 14 मां कटिजी वेंदा। त जेका रक़म बचंदी उन जी निशानी हिते ईंदी, यानी माइनस वारा बचंदा -6। तॾहिं असां चयो त हमेशह लेफ्ट हैंड साइड बराबरि हूंदो आहे राइट हैंड साइड जे। त असां वटि प्रूफ थियो आहे 2 ज़रब ब्रैकेट 4 - 7 बराबरि 2 ज़रब 4 -2 ज़रब 7 जी। त असां चवंदासीं ज़रब जी कट लिहाज़ खां विरासत वारी ख़ासियत साबित थी। जी बाबा, यकीनन सां तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। जी बाबा बिल्कुलु। हाणे असां पंहिंजी एक्सरसाइज़ ते अची विया आहियूं। एक्सरसाइज़ जो सवाल नंबर 1। पहिरियों ख़ाल भरियो। तमामु आसान आहे। पहिरियों हिसाबु आहे 5 ज़रब 0। त हाणे असां हिन जो जवाबु ख़ाल छॾियो अथनि, त हाणे असां 5 ज़रब 1 कंदासीं। तव्हांखे पोयां पढ़ी आया आहियो, ॿुधी आया आहियो चङी तरह सां लेक्चर में सम्झायो अथमि। 5 वञी 0 सां कनि, या 0 वञी 5 सां मल्टीप्लाई कराए, त उनखे बि 0 करे छॾींदो। असां 0 भरींदासीं। उन खां पोइ 1 ज़रब 6 या 6 ज़रब 1। 1 छका 6, त असां ख़ाल में लिखंदासीं 6। गुड। हाणे असां वटि ही 2 ज़रब 5 बराबरि जी मटा सटा वारी ख़ासियत, पर विच में निशानी कहिड़ी आहे ज़रब जी। त असां चवंदासीं ज़रब जे लिहाज़ खां मटा सटा वारी ख़ासियत, यानी हिते आहे 2 ज़रब 5, त हुन पासे पहिरीं 5 ईंदो ऐं ज़रब थी हुन पासे 2 ईंदो। बिल्कुलु सही। चौथो नंबर सवाल। 3 ज़रब ब्रैकेट 1 ब्रैकेट मल्टीप्लाई 4 बराबरि 3 ज़रब 1 मल्टीप्लाई अॻियां ख़ाल, हिन में असां 4 भरियो आहे। जी बाबा, हीअ 3 1 4, हुन पासे 3 1 4। जी यकीननि सां तव्हां जेको पोयां पढ़ी आया आहियो, सिखी आया आहियो ख़ासियतूं, तव्हांखे यादि अची वेंदियूं जॾहिं असां जोड़ जे लिहाज़ खां संगत वारी ख़ासियत पढ़ी हुई। हीअ उहा ई संगत वारी ख़ासियत आहे, पर हिन जे अंदरि विच में हर मेंबर खां पोइ मल्टीप्लाई निशानी आहे। हिते मल्टीप्लाई, हिते मल्टीप्लाई, त हिन में बि हिते मल्टीप्लाई, हिते मल्टीप्लाई, यानी ही 3 मल्टीप्लाई थींदो 1 सां, उहो ई लिखियोसीं ज़रब ॾेई 3 मल्टीप्लाई चेन, छो विच में जोड़ या कटे का निशानी कान्हे। त हीअ 3 मेंबरनि सां 3 रक़मुनि सां जेका हूंदी आहे ख़ासियत, उनखे असां संगत वारी ख़ासियत चवंदा आहियूं। 3 ज़रब 1 वरी 3 ज़रब 4, बिल्कुलु थियो 3 ज़रब 1 ज़रबिया 4। हिन जॻह ते असां 4 विझंदासीं ख़ाल में। हाणे हीअ ख़ासियत साॻी आहे, पर हिन में असांखे ख़ाल ॾिनल हो, हिते ख़ाल हो। त 5 ज़रब 7 ज़रब 8,
हुन पासे टई साॻियां 5 7 8 ब्रैकेट हिन में संगत वारे में पॉइंट ॿिनि खे आहे त हुते वरी शुरू वारे ॿिनि रक़मुनि खे निशानी ईंदी। 6 नंबर हिसाब साॻियूं 541 ज़रब ब्रैकेट 6 4 5 प्लस 9 4 6 खाल में हेतिरो अगरि पाण बंदि करियूं त यकीनन तव्हांखे सम्झ में अची वेंदो। तव्हां जेके हींअर ताज़ो ताज़ो ऐं गौर सां ॿुधी आहे जोड़ जे विरासत माना ज़रब जी जोड़ जे लिहाज़ खां विरासत वारी ख़ासियत जी बाबा बिल्कुलु सही। त हाणे असां 541 खे पहिरीं ज़रब कराईंदासीं 645 सां, बिल्कुलु थी वई। ॾिसो हीअ 541 ज़रब 645 वरी ही प्लस जेको असां उहो हितां खयो। हाणे 541 ज़रब कंदासीं 964 सां, 541 ज़रब 964 बिल्कुलु क्लियर। आख़िरी सवाल नंबर पहिरें जो 345 ज़रब 650 माइनस 125 जी बिल्कुलु तव्हां सही पिया चओ त साईं कट ते विरासत वारी ख़ासियत आहे। ज़रब जी कट ते विरासत वारी ख़ासियत जी बिल्कुलु तव्हां सही सुञातो। त असां वटि खालनि में हिते हिकिड़ो निशानी छॾियल हुई जेका हीअ माइनस वारे निशानी सां खणी वेंदासीं, छो जो कट वारी में ख़बर आहे हीअ 345 हिन सां ज़रब पिया थियनि 345 ज़रब 650 त हीअ जेको माइनस खॼी हिते ईंदो, हीअ खाल ॾिनल हो माइनस लिखियोसीं। वरी असां 345 ज़रब कंदासीं 125 सां त 345 ॾिना पिया आहिनि ज़रब हिते खाल हो, खाल में असां छा विझंदासीं 145। त यकीननि सां तव्हांजो इहो पूरो सुवाल तव्हांखे चङी तरह सम्झ में अची वियो हूंदो। असांजी एक्सरसाइज़ जो पहिरियों सुवाल 2.4 जो कंप्लीट थियो।